सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहला कि ईडी के निदेशक के सेवा विस्तार हिय अवैध। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी के इस्तीफा के मांग पर भाजपाई सभे कैलन विधानमंडल में हंगामा। भाजपा प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी के खिलाफ असंसदीय भाषा के प्रयोग करे लेल निंदा प्रस्ताव पारित करे के मांग जदयू के विधायक सब कैलन। पश्चिम बंगाल चुनाव में टीएमसी के लगतरिये बढ़त भेटा रहल है। अरवल में एगो बैन से 21 लाख रुपया के गांजा जब्त कैल गेल। बिहार शरीफ के सरकारी अस्पताल के इमरजेंसी वार्ड में डॉक्टर के जगह पर झाड़ फूक करे वाला एगो रोगी के कर रहल हल झाड़ फूक वीडियो हो रहल है वायरल। डोभी में गुजरात नंबर के ट्रक से 50 लाख के दारू पुलिस कैलक बरामद, बाकी चालक हो गेलक फरार। गाजियाबाद में गलत दिशा से आ रहल बस 6 गो आदमी के रौंद देलक, हो गेलक सभे के मौत। बाढ़ और बारिश से देश में 80 से बेसी आदमी के हो गेलक है मौत। 14 जुलाई के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस जैतन, जहां वो वहां के राष्ट्रीय दिवस परेड के लेतन सलामी। नेपाल में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गेल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। इजराइल में संसद विवादित विधेयक के आखिरकार पास कर दिला। थ्रेड्स 10 करोड़ यूजर बनावे वाला दुनिया के सबला तेज ऐप बन गया। वजीरगंज के अमेठी में पेड़ पर गिरल बिजली, 4 लोग हो गए घायल। महाबोधि महाविहार किताब के विमोचन गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन कैलका। CUSB के प्रोफेसर वेंकटेश के राष्ट्रपति कैलन सम्मानित। सावन में देवघर जाए वालन के भीड़ उमड़ल है। गया स्टेशन से स्पेशल ट्रेन देवघर ला जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। भारत और वेस्ट इंडीज के बीच पहलका टेस्ट मैच आज से। थाईलैंड में हनुमान एशियाई एथलेटिक्स चैंपियन के शुभाकरण होता। भारतीय महिला क्रिकेट टीम बांग्लादेश के 8 रन से हरा के सीरीज में अजय के बढ़त 2-0 के ले लेलक। रोहन बोपन्ना अपन जोड़ीदार मैथू के साथे विंबलडन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। आओ विंबलडन में इलिना दुनिया के नंबर 1 ईगा के हरा के ओकरा विंबलडन से कर देलक बाहरे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।